दायिनी सेते बळे साहाय्य आसी माता तुही मस्ते के आउंसी कोल बसाइलु नेई कोटि सूर्य तेज प्रकाशिलु गो जननी देखि धनु स्वर त्याग कले रघुमणि स्तुति आरंभिले प्रभु रघुकुलपति जय जय जगन्नाथ जदि साहा हेबु रावण को माता पृथ्वी उश्वास दे पृथ्वी उश्वासिबी किपरि कुहत तुही माता जदि मते कहिबु निराश गराळ भक्षण प्राण तेजिबी अवश्य सेहिठारे देखा देलु आसी गो जननी कहिलु कुंपाई सीता कर चक्र पाणी श्रीराम कहिले माता शुण मो वचन तते कि अजणा अछि कहि एही कथा मान सेठारे सुदया कृपा श्रीराम को तोर पूजा करबाकू आज्ञा देलु तांकू श्रीराम तो आज्ञा पाई पूजा आरंभिले पूजा शेषरे तते विसर्जन कले सेही दिन ठारू तोही रावण को छाड़ी राम पासे रावण गला छिड़ी विजय दशमी दिन रावण बधिले मर्तपुरे तोर पूजा प्रचारित कले एहीपरि साहा हेउथिलु महामाई दिन बंधु जन दिन बंधु दुख न देखु किंपाई तोहर तो जन्मे जन्मे मु बाउत पुओ साहस लेखिबा पाई साहस लेखिया पाई संगे मते निय साहस होई माता सेही ठारू देखि साहस आनंदे मुक्ति हेबे मोहि निरंतरे माता तुही जाउछु आसुछु से महामाई विष्णु को किंबा लुचाइछु बेले तो जाउछि गड़ी देखा जननी किंबा निराश करुछु मते गो भावनी अतियारुते मुंजे डाके हिठारे चाहि बसी अछि तो दया पखे एही स्तुति जेहु लोक हृदय धरिब लक्षे गोदान फल से पाइब एही स्तुति मध्याह्न करिब पठन सकाळ आपण ताकू होई मोचन संध्या समय करिब गायन सकाळ ग्रहित होइब खंडन मन मध्ये नित्य जेहु स्मरण करिब वैकुंठपुर से निश्चय आस्थान पाइब शपथ बारे हो एहाकू जेप जन पड़िब मन कामना ताहार पूरण होइब बसंत रोग स्तुति कले पठन से महारोगरु से हेब विमोचन संध्या दोषरे जे नारी कराई गायन सेही दोष को माँ दुर्गा करिवे खंडन एही दिन बंधु दोष न धरिवे माता जन्मे तोर मोहि अज्ञानी पुत भव भरोसा रखिछि तोर से चरण माता निराश न करी मते कहिबु मुकत जगत माता जय जगत जननी माता हिम राजसुता तुलसी चरण लोटु मोर ही कथा त्रिलोक्यर माता गो अटु गोसामणि कलेश भुवन तुझे शंकर घरणी तोहर महिमा माता कहित नुहई ब्रह्मा विष्णु शंकर तो ता दृश्य नुहई पूजा कर बही तो सरलानी अति अच्छी महामाई बही सरला ना पढ़ा एटा पूजा कर ब्रह्मा विष्णु आवर जगत करता समस्त प्राणी देह अछु आदि माता तोते न स्मरिले कार्य होई निष्फल तोर भजिले तते भजिले मिलई जे अशेष फल केहु सकाशरु माता होइछु मौन उठ जगत हेलाणी उच्छन केते आउ शयन करिबो मा तुही तो बाउता पुओ कथा टिके मन नाही मा जदि न बुझिब पुओर सन्तान दुख आउ किए हो सखा केहु देशे देखि माता करुछु निराश तू आहार नदेले मु जीवी कहा बइली एकटा पतराण हे नामेली आंब पत्र रे किपरि तोर फाटी न जाउ संतान डाक कि तो कने न शुभुछि संचान दया सुछि खाइब तो पुअको बाहर परमा तोर खंडा खपरको विरास नामरे थिले जीवन असुर तो संगे युद्ध करिब भांगिला खंडा तोर कर्ण किबा तोर बधिर होइला जननी मोर एही डाक कने न शुभुछि पुणी रक्त बीज रक्त पान करी कि माता
ଶୟନ କରୁଛୁ ତେଣୁ ହୋଇୟ ପୁରା ଅକ୍ଷର ଯାଅ ଧର ପୁଣ୍ୟ ଶୟନ କରୁଛୁ ତେଣୁ ଅକ୍ଷର ତ ସମାନ ହେଇକି ଅଛି। ଦେଖୁ ତ ସମାନ ହେଇ ଅଛି ଏଇଟା ସମାନ ହେଇଛି ତାର ସହି ଗ ଧରା ପଡିଛି ପଦ ସମାନ ହେଇଛି ଗଇସ ଧରା ପଡି ପୁରା ଲିଭି ତେଣୁ ହୋଇଆ ଆକାଶ ତ କଳି ଯୁଗେ ରକ୍ତ ବୀଜ ଧାଇଁଛୁ ମୋ ପଛେ ରକ୍ଷା କର ମାତା ମୁଁ ଲୁଚୁଛି ତୋର ପଛେ କେତେ ଯୁଗାନ୍ତରୁ ନିଦ୍ରା ଯାଉଛୁ ନିରାହରେ ଏବେ ରକ୍ତ ବୀଜ ରକ୍ତ ଶୋଷଣ ତୁ କରେ ଉଠି ଉଠିଲେ ଦାମୋଦର ପଡ଼ିବେ କେ ଯା ଦେଇ ସଂହାରି କରିବେ ଦୁଇ ଭାଇ ତୁ ଆଜ୍ଞାକୁ ଚାହୁଁ ରହି ଚଣ୍ଡୀ ଚକ୍ରଧର ଚଣ୍ଡୀ ଚାମୁଣ୍ଡାକୁ ଧରି ହୁଅ ତୁ ବାହାର ମାତା ତୋହି କଳି ଯୁଗେ ପୃଥିବୀ ନ ସହି ଜନ୍ମ ଦେଲେ ବେଳେ ସିନା ଜାଣିଲୁ ତୁ ମାତା ଏବେ କି ଚିହ୍ନିବ ଶୋଇ ଅଛୁ ତୁ ନିଶ୍ଚନ୍ତ ନାମ ମତେ ଦେଲୁ ନ ବନ୍ଧୁ କଳି ଶେଷେ ସତ୍ୟ ଯୁଗେ ହୋଇଲୁ ମାତା ଇନ୍ଦୁ ତୁ କଥା କିବା ପାଶରି ଦେଉଛୁ ଜନନୀ ଏ ସତ୍ୟ ଯୁଗେର ପଦାର୍ପଣ ଯେ କଲାଣି ଏ ଖେଳା ଲୀଳା ହେବ ଆଉ ଅଳପ ଦିନରେ ସବେ ପରୀକ୍ଷା ଦେବେଟି ତୋହର ଛାମୁରେ ଏ ଅଧର୍ମ ବୁଲୁଥିବେ ସେଠାରେ ପୁଣି ସେଠାରେ ମତେ ସାହା ହେବୁ ଓ ସାମଣି କାଖରେ ଧରିଣ ମାତା କରି ଉଠି ଗେଲ ସେ ଯାତ୍ରା ଦେଖିବି ମୁଁ ଯେ ହୋଇ ବଲ କେତେ ଯେ ପସରା ପୁଣି ସେଠି ପଡ଼ିଅଛି ଯାହା ମୁଁ ଚାହିଁବି ସବୁ ମହସ୍ତରେ ଦେବୁ ବୁଲି ବୁଲି ମାତା ଦେଖାଇବୁ ଦାତ ସବେ ଶେଷେ ହୋଇ ଦେଖାଇବୁ ଗୋପୀନାଥ ଅମୃତ ଠାରୁ ସେହି ଯେ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ମାତା ପାଦ ତାଙ୍କ ଦର୍ଶନେ ମୁଁ ଯେ ଲଭିବି ମୁକତ ପୁଅ କଥାଟି କେତେ ନ ଭାଙ୍ଗିବୁ ମାତ ଅନେକ ଯୁଗରୁ ମୁଁ ଯେ ଅଳି କରେ ନିତ୍ୟ ପୂର୍ବେ ମନ ପକାଇ ଦେଉଛି ଜନନୀ ଏ ବାଳୁତ ପୁଅ ଦୋଷ ମନେ ଧରିବୁନି ଏ ଦିନ ବନ୍ଧୁ ଛୁଟି ତୁହି କରିଅଛୁ ଯୁଗେ ଯୁଗେ ଅଧର୍ମକୁ ଆଶ୍ରୟ ଦେଉଛୁ ଜଗତରେ